तो फर्ज आहे पीपुल्स पार्टी लाइ मथो फर्ज आहे इहो मां सभिनी खे ॿुधाइणु चाहियां थो। जेके रस्तनि ते असांजा दोस्त वेठा आहिनि, असांखे उन्हनि जे लाइ क़दुरु आहे। असांजे उन्हनि जे घरनि ते को नाजाइज़ इल्ज़ाम कोन था हणूं। हुननि जी महिरबानी आहे त अगरि आया आहिनि सिंधी हक़नि जे लाइ त असां तव्हां सां हिते बीठा आहियूं, साबित कयोसीं त कालाबाग जहिड़े मंसूबे खे तबाह बर्बाद करे ख़तमु करे छॾियोसीं। इहो साबित करे चुका आहियूं ऐं अॼु बि तव्हांखे मां चवंदुसि त हीउ त असांजे दोस्तनि सिटी वारनि तव्हांजे लाइ गाॾियुनि जो बंदोबस्तु कयो आहे। नोमान, आज वो वक्त है कि गधा गाड़ी मिले, घोड़ा गाड़ी मिले, साइकिल मिले, मोटरसाइकिल मिले, रेढ़ा मिले, पहुंचना है। आप सुजुकी वैगन की बात करते हो, हमें पहुंचना चाहिए। दुनिया को कैसे बताओगे घर में हम पे धाराव हो रहा है, हमें लूटा जा रहा है, हमें तबाह किया जा रहा है, दुनिया को कैसे बताओगे? दुनिया की अदालत में कैसे जाओगे? जब आप निकलोगे, बड़ी ताकत दिखाओगे कि फिर आपकी बात कोई मानेगा। फिर खत्म नहीं होता। वो कॉन्फ्रेंस लीडर बेनजीर भुट्टो के पीछे खड़े थे, बीबी आगे थी, पीपुल्स पार्टी आगे है, आज भी आगे है। वो उसका बीबी थी, आज उसका बेटा है। हम समझते हैं कि सक्खर शहर से, जिसमें हमारे काफी दोस्तों को इतराज होता है कि सक्खर के लोग जलसों में नहीं आते, कम आते शहर के लोग, ये इल्जाम है हमारे ऊपर। मगर इस मर्तबा इंशाअल्लाह ताला सक्खर के लोग पैदल भी जलसे में पहुंचेंगे और फिर दोस्तों के घरों में जाके दरवाजा खटखटाएंगे कि चलो अपने आने वाले नस्लों को बचाने के लिए आगे बढ़ो। यह मेरा खुशी शाह का या खोड़ों का मसला नहीं है, नोमान का मसला नहीं है, सिंध में हर रहने बचने वाले आदमी का मसला है। असांजे जियापत जी मसलो आहे, पोइ बि ॻाल्हि तव्हां न सम्झंदव, असांखे म्यार न ॾींदो, असां विढ़ंदासीं, आख़िरी दम ताईं विढ़ंदासीं। यकीन रखो, पीपुल्स पार्टी इन मंसूबे खे ख़तम करे तव्हांखे ॾेखारंदी। असां तव्हांखे साबित करे ॾेखारंदासीं। असां सियासी जमात आहियूं, सियासी तरीक़े सां विढ़ंदासीं, कुहाड़ियूं खणी बंदूकूं खणी न विढ़ंदासीं, धमकियूं ॾेई न विढ़ंदासीं, सियासी तरीक़े सां निस्त नाबूद कंदासीं उहो मंसूबा जेका असांजे अवाम जे लाइ ॾुखाइल हूंदा, तकलीफ़ हूंदा।